दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजे निसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजे निसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मदुपिं सकसितं नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु नापं निर्वाण लाभ जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता परिवार, नुक्सिमान महर्जन, नानीमाया महर्जन, काय् रमेश महर्जन, भौ रमिला महर्जन, म्ह्याय् रमा महर्जन, छय्‌पिं आयाम, लुनिभा व अंशु महर्जन दुपात यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता रत्नकुमारी महर्जन, सिद्धिपुर थसि, विनोद महर्जन, सिद्धिपुर थसि, हाल बेल्जियम। श्री सुमंगल विहार लुखुसिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न महास्थविरपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। एइपसिर ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न महास्थविरपाखें सामूहिक बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवानां बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसुवरुत्तमं। बुद्धे यो खलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधं वरं। खलितो दोसो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गल महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सम्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्च तिविधुत्तमं। संघे यो खलितो दोसो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपरियन्तं सरणं गच्छामि। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्णातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खज्जकं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्णातुमुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते पलानि उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्णातुमुत्तमं। घनसारपदित्तेन दीपेन तमदंसिना। तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेननेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुप्पं मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुत्तेन धूपेनाहं सुगन्धिना पूजये पूजनीयानां पूजा भाजनमुत्तमम्। वन्दामि चेतियं सब्बं सब्बठानेसु पतिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अच्चयं खम मे भन्ते भूरिपञ्ञ तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय शुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं सब्बेपि तुट्ठमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यथेप्सितं बोधिं भूषन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्म धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधि मरणम्हा परिमुञ्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। अय्‌पसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु स्वयं स्थविरपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदया पुष्पवर्गय् च्वंगु 13गूगु सूत्रया विषयलय् धर्मदेशना बिया बिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। अप्पमत्तो अयं गन्धो यायं तगरचन्दनी। यो च सीलवतं गन्धो भाति देवेसु उत्तमोति। गति श्रद्धेय सकल आवासीय भन्तेपिं, अथे हे बिज्यानाच्वंपिं अनागारिका गुरुमांपिं, उपासक उपासिकापिं, नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें नं प्रसारण जुयाच्वंगु थुगु धर्मोपदेश न्यनादीपिं सकल धर्मप्रेमी, धर्मकामी उपासक उपासिकापिं, झी सकलें थुगु प्रकारं सुथय् हे थुगु विहारय् बिज्यानाः विभिन्न प्रकारं झीसं पुण्य कार्य सम्पन्न याःगु जुल। थःगु शरीर, वचन, मनयात संयमित यानाः धर्म गौरवपूर्वक, श्रद्धापूर्वक थुगु अवस्थाय् धर्म श्रवण यायेगु लागि सकलें तयार जुयाच्वनागु खः। मेमेगु पुण्य यायेगु थें तुं थथे धर्म श्रवण यायेगु धइगु नं तःधंगु हे पुण्य कार्य जुयाच्वन। 10 पुण्य क्रिया धकाः दु। व 10 पुण्य क्रियालय् अन्तर्गत जुयाच्वंगु छगू पुण्य क्रिया खः धर्म श्रवण। धर्म श्रवण यायेगु, न्यनेगु धइगु पुण्य कार्य। अय्‌जूगु कारणं चित्त शुद्ध नं जुइगु जुयाः उकिं यानाः नं झीत पुण्य लाभ जुयाच्वनी ला। अय्‌जूगु कारणं गुलि गुलि झीसं मनयात, चित्तयात झीसं संयमित याये फइ, शुद्ध याये फइ, उलि उलि झीत मनय् पुण्य दयावइ। न्यनेमाः धइगु, बिचाः वइ धइगु, थ्व चाहिँ सकसितं नं अय् बिचाः वइ मखु, संस्कार नं दयेमाः ला। झी बाज्या बज्यैपिन्सं, झी मांबौपिन्सं, अथें तुं झी गुरुपिन्सं झीत भिंगु संस्कार अथवा धर्म यायेगु, पुण्य यायेगु संस्कार बियातःगु कारणं यानाः झीपिं थथे विहारय् बिज्यानाः जिल ला, अथें तुं छेँय् छेँय् च्वनाः नं झीसं विभिन्न अवस्थाय् झीसं धर्म श्रवण यायेगु पुण्य कार्य झीसं याना वयाच्वनागु जुयाच्वन। भगवान बुद्धं सकल सत्त्वपिन्त ला अथवा देव, ब्रह्म, मनुष्य धकाः सकसितं नं चाहिँ नि करुणा तयाः, मैत्री तयाः वसपोल भगवान बुद्धं धर्मोपदेश कना बिज्याःगु जुयाः झीत धर्मोपदेश न्यने दुगु। वसपोल भगवान बुद्धं नि झीत बाखं कना बीमज्याःगु जूसा, धर्मदेशना याना बीमज्याःगु जूसा, झीसं भगवान बुद्धयागु सद्धर्मयात झीसं न्यने फइ मखु ला। अय्‌जूगु कारणं भगवान बुद्धं नि वसपोल झी सकसिया प्रति नि करुणा मैत्री तयाः नि वसपोलं झीत धर्मोपदेश कना बिज्याःगु जुयाः यक्व यक्व नि देव, ब्रह्म, मनुष्यपिं नाप नापं मेमेपिं सत्त्व प्राणीपिं नं धर्म अवबोध याना कया बिज्याःगु ला, दुःखं नं तरे जुया बिज्याःगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं दुःखं तरे जुइत नं अथवा निर्वाण नि लाभ याना कायेत नं ग्वाहालि जुइगु धइगु हे धर्म श्रवण यायेगु ला। वया अनुसारं झीसं बिचाः यानावन धाःसा थथे धर्म श्रवण यायेगु अवस्थाय् झीत यक्व यक्व उकिया फल आनिशंस झीसं प्राप्त याना कायेगु अवस्था झीके दु ला। अथें तुं मेमेपिं सत्त्व प्राणीपिन्त स्वयाः नं झी मनुष्यपिन्त थथे धर्म श्रवण यायेगु यक्व यक्व अवस्था दु का। मेमेपिं सत्त्व प्राणीपिन्त ला, पशुपंक्षीपिं, अथें तुं असुरपिं, नरक प्राणीपिन्त, इमित धर्म न्यनेगु अवस्था दइ मखु ला। अय्‌जूगु कारणं धर्म न्यनेगु अवस्था यक्व दुपिं अथवा भाग्य दुपिं धइपिं झी मनुष्यपिं ला। उलिमछि अवस्थाय् देवतापिं नं धर्मोपदेश चाहिँ नि श्रवण याः वइ। झीसं धर्मदेशना आरम्भ याइबलय् झीसं देवतापिन्त नं निमन्त्रणा याइगु चलन दु ला। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता धकाः झीसं चाहिँ नि देवतापिन्त नं थथे धर्म श्रवण यायेगु लागि निमन्त्रणा याइगु चाहिँ नि चलन दु ला। थथे निमन्त्रणा याइ धइगु छाय् देवतापिं नं थथे धर्म न्यने यःगु कारणं यानाः ला। अय्‌जूगु कारणं देवतापिं धइपिं निमन्त्रणा याःसां नं मयाःसां नं थथे धर्म याइथाय्, पुण्य याइथाय् अथवा चाहिँ नि बाखं कनीगु अवस्थाय्, परित्राण पाठ याइगु अवस्थाय् देवतापिं सहभागी जुयाच्वनी। झीसं मखंसां नं, तर न्ह्यागु जूसां नं देवतापिन्त नं धर्म न्यनेगु अवस्था चाहिँ नि दुगु जुयाच्वन। अथे तुं देवतापिन्के धइगु झीथें ज्याःगु न्यनेगु शक्ति मखु ला, इमित दिव्य श्रोत्र धकाः धाइ ला। तापाक च्वंगु न्यनेगु चाहिँ नि क्षमता हला। झीत ला तापाक च्वंगु सः चाहिँ नि झीसं न्यने फइ मखु ला। झीसं लगनख्यलय् च्वंगु सः झीसं थन च्वनाः न्यने फइ ला? फइ मखु ला। तर देवतापिन्के धइगु देवलोकय् च्वंसां नं झी मनुष्यपिनिगु अथवा विभिन्न ला थासय् च्वंगु सः, शब्द न्यनेगु क्षमता दुगु जुयाच्वन। अय्जूगु कारणं न्ह्यागु जूसां नं थथे धर्म श्रवण याइगु अवस्थाय् देवतापिन्सं नं थथे धर्म श्रवण यानाच्वनी। अले देवतापिं नं इपिं नं खुसी जुयाच्वनी। अले थथे मन खुसी जुइगु मात्रं नं देवतापिन्त नं पुण्य लाभ जुइ ला। पुण्य अनुमोदन धइगु हे मेपिन्सं यानाच्वंगु पुण्य खनाः मन लय्ताय्केगु ला। झीसं मेमेगु ततःधंगु पुण्य याये मफुसां नं मेपिन्सं श्रद्धा तयाः व पुण्य यानाच्वंगु खनाः झीगु मन लय्ताय्के फत धाःसा अन छु जुइ? व पुण्य झीत नं लाभ जुइ ला। झीसं उकियात सहमति जनय् याःगु कारणं यानाः उकिया पुण्य आनिशंस झीत लाभ जुइगु जुयाच्वन। अय्जूगु कारणं थुगु प्रकारं पुण्य यायेगु, धर्म यायेगु मार्ग यक्व दु ला। अय्‌जुयाः झीसं थथे पुण्य यायेगु तरिका झीसं सय्‌का काइ धइगु झीसं थथे उपदेश न्यनेगु कारणं यानाः ला। अय्‌जूगु कारणं थथे श्रवण यायेगु ला, थुइत चाहिँ नि श्रुतमय प्रज्ञा धकाः धाइ ला। थ्व छगू ज्ञान खः ला। झीसं न्यंलिसे झीगु ज्ञान वृद्धि जुया वइ ला। अय्‌जूगु कारणं झीसं बांलाक न्यने सय्‌केमाः। अले न्यनाः जक गात ला? झीसं चिन्तामय प्रज्ञा धकाः धाइ ला। झीसं बिचाः नं यायेमाः ला, थ्व न्यंगु धात्थें खः ला मखु ला धकाः झीसं चिन्तन मनन यायेगु। अले थथे चिन्तन मनन याइगु अवस्थाय् न्यंगु चिज बांलाक थुया नं वइ, व थें तुं उकिया प्रति झीके चाहिँ नि ज्ञान वृद्धि जुया वइ ला। म्वाःम्वाः मदुगु चिन्तन मनन याये मखु कि, झीसं बांबांलाःगु ला, थःत नं कर्पिन्त नं बांलाइगु अथवा धर्मया बारे झीसं बांलाक चिन्तन मनन यायेगु। व थें तुं भावनामय प्रज्ञा ला, झीसं चाहिँ नि अभ्यास नं यायेमाः मखु ला। झीसं अभ्यास मनन यात धाःसा हानं उकिया चाहिँ नि झीसं रस काये खनी मखु ला। झीसं फलफूल म्हाःसा पिना तइ, तर झीसं थःम्हं मनल धाःसा उकिया स्वाद झीसं थुइ मखुनि मखु ला। अय्‌जूगु कारणं झीसं चाहिँ नि न्यनेगु, चिन्तन मनन यायेगु, व थें तुं भावनामय प्रज्ञा धकाः झीसं चाहिँ नि बांलाक अभ्यास यायेगु। थुगु प्रकारं झीसं याना यंकल धाःसा अवश्य नं चाहिँ नि झीगु जीवन ला बांलाना वइ, भिना वइ, कल्याणकारी जुया वइ। अय् अनुसारं थौंया दिनसं छलपोलपिन्त धर्म उपदेश कनेगु लागि जिं न्हाचः गाथा छगू ब्वना हया। थुगु गाथा पुष्पवर्गय् दुथ्यानाच्वंगु छगू गाथा उपदेश खः। अप्पमत्तो अयं गन्धो यायं तगरचन्दनी, यो च शीलवतं गन्धो वाति देवेषु उत्तमो धकाः थ्व गाथायागु अर्थ खः। झीसं न्यनातयागु दु ला, विभिन्न चन्दन ला, व थें तुं श्रीखण्ड धकाः धाइ ला, उकिया व चाहिँ नि बास वयाच्वनी ला। तर व बास धइगु तसकं स्वल्प मात्र खः ला। व बासना धइगु तापाक्क फैले जुइ मखु ला, लिक्क जक हे झीत उकिया बास वयाच्वनी। तर गुम्ह चाहिँ नि शीलवान व्यक्तियागु शीलयागु सुगन्ध धइगु चाहिँ नि देवलोकय् तक हे छु जुयाच्वनी धइगु बखतय् फैले जुयाच्वनी हं। उकिया अर्थ स्वयावन धाःसा गुलि नं थ्व भौतिक वासना दु, व भौतिक वासना धइगु व छगू थासय् जक हे सीमित जुयाच्वनी हला, तर शीलयागु सुगन्ध, शीलयागु वासना अथवा व चाहिँ नि छगू थासय् जक हे सीमित जुइ मखु ला। देवलोकय्, मनुष्यलोकय्, व थें तुं ब्रह्मलोकय् तक हे उकिया चाहिँ नि शक्ति अथवा वासना, सुगन्ध चाहिँ नि फैले जुयाच्वनी हला। थ्व गाथायागु सरल अर्थ खः। थ्व उपदेश भगवान बुद्धं कनाबिज्याःगु धइगु हे झी अरहन्त महाकाश्यप भन्तेयागु शील गुणयागु कारणं हे कनाबिज्याःगु धर्म उपदेश खः। छगू अवस्थाय् झी महाकाश्यप अरहन्त भन्ते वसपोल चाहिँ नि पिप्फली धइगु गुफाय् च्वना बिज्यानाः चाहिँ नि निरोध समापत्ति ध्यानय् च्वना बिज्याइगु जुयाः ला। निरोध समापत्ति ध्यान धइगु अष्ट समापत्ति लाभ याना कया बिज्याःपिं वसपोलपिन्सं जक च्वने फइगु ध्यान खः। अले व ध्यान च्वनीगु अवस्थाय् वसपोल भन्ते चाहिँ नि एक हप्ता तक ला चाहिँ नि व गुफाय् च्वनाः चाहिँ नि वसपोल चाहिँ नि ध्यान च्वना बिज्याइगु जुयाच्वन। अले एक हप्ता तक ध्यान च्वने धुंकाः वसपोल चाहिँ नि ध्यान दना बिज्याइ। अले ध्यान दना बिज्यानाः चाहिँ नि वसपोलं बिचाः याइ कि जिं थौं ध्यान दना बिज्याना, जितः चाहिँ नि सुं छम्हस्यां ला चाहिँ नि छुं नं छुं दान बिल धाःसा व दानया प्रभावं तत्कालय् हे उकिया फल प्राप्त जुइ ला, आः आः हे फल प्राप्त जुइगु जुयाच्वन। अथे तुं सुं गरिब छम्हस्यां दान बिल धाःसा व व्यक्तियात चाहिँ नि महाजन जुइगु चाहिँ नि फल प्राप्त जुइ हला। अथे तुं महासेनापति जुइगु भाग्य प्राप्त जुइगु जुयाच्वन। उलि तक चाहिँ नि थथे महानिरोध समापत्ति च्वना बिज्याःगु जुयाः उकिया पुण्य प्रभावं चाहिँ नि सुं व्यक्तिं नं ला दान बिल धाःसा व फल चाहिँ नि लाभ जुइगु कारणं यानाः वसपोल भन्तें नं बिचाः यात कि आः जि चाहिँ नि थ्व फल लाभ याना बीगु लागि चाहिँ नि जि तसकं हे गरिब ला, नये त्वने मरुपिं गरिबपिनिगु थासय् वनाः अथवा चाहिँ नि भिक्षाटन चाहिँ नि अथवा भिक्षाटन चाहिँ नि बिज्याइगु जुयाच्वन ला गरिब परिवारय्। अले थथे वसपोल भन्ते चाहिँ नि गरिबपिन्थाय् चाहिँ नि भिक्षाटन बिज्यायेगु चाहिँ नि मनसा हे खः। तर वसपोल भन्ते चाहिँ नि ध्यान समापत्ति दना बिज्याःगु धकाः चाहिँ नि सुनां सीका काइ धइबखतय् देवतापिं ला, 500 जना देवतापिन्सं चाहिँ नि, अथवा देव अप्सरापिं धायेमाल ला, देवतापिन्सं चाहिँ नि सीका काइ जुयाच्वन ला। अले सीका कयाः चाहिँ नि वसपोल भन्तेयात चाहिँ नि दान बिल धाःसा यक्व यक्व पुण्य फल प्राप्त जुइ धकाः सीका चाहिँ नि देवतापिं 500 जना ला वसपोल भन्ते बिज्याइगु लँय् चाहिँ नि च्वनाच्वनी जुयाच्वन। अले थथे च्वनाच्वनी अवस्थाय् वसपोल भन्तें नं देवतापिन्सं गुलि नं व दान बी धयाः तयातःगु ला चाहिँ नि भोजन, अथे तुं व्यञ्जन इत्यादि वसपोल भन्तें नं चाहिँ नि ग्रहण याइ मखु जुयाच्वन ला, स्वीकार याना बिज्याइ मखु। छाय् धइबखतय् वसपोल भन्ते गन बिज्याः धकाः मतिइ तउ? गरिबपिन्थाय् ला। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ नि देवतापिन्त धाल कि छिमिसं चाहिँ नि जितः दान बी मते, जिं चाहिँ नि छिमिगु दान जिं चाहिँ नि ग्रहण याये मखु, अय्जुयाः छिपिं लिहां वंसां ज्यू धकाः चाहिँ नि धाइ जुयाः ला। अथे धाःसां नं देवतापिं नं छु इच्छा, वसपोल भन्तेयात दान बीगु ला। अय्जूगु कारणं यानाः देवतापिन्सं दान बीत चाहिँ नि च्वनाच्वन, तर ग्रहण मयाःगु कारणं यानाः चाहिँ नि देवतापिं सकलें हानं छु जुल, लिहां बिज्याःगु जुयाच्वन ला। छलपोलपिन्सं नं दान बीत हइ, दान बीत हःपति दान मकाल धाःसा छु याइ? हँ? ज्वनावनी कि तयावनी? ज्वनावनी मला। अथे हे देवतापिं नं लिहां बिज्याःगु जुयाच्वन। लिहां बिज्यानाः चाहिँ नि गन वन धइबखतय् देवराज इन्द्र नापलाः वन ला। झीसं न्यनातःगु दु मला देवराज इन्द्र बारे। देवराज इन्द्र सु खः? चातुर्महाराजिक तावतिंस देवलोकया जुजु ला। वया अनुसार देवराज इन्द्रथाय् वनाः चाहिँ नि नापलाः वनीगु जुयाच्वन। अले देवराज इन्द्र न्यनी जुयाः ला, छिपिं न्हाचः गन वनागु धकाः न्यनी ला। 500 जना सकलं चाहिँ नि मखंगु कारणं यानाः हानं इपिं वःगु अवस्थाय् न्यनी जुयाच्वन। न्यनीबलय् चाहिँ नि जिपिं थथे महाकाश्यप अरहन्त भन्तेयात थथे भिक्षाटन दान बीगु लागि जिपिं चाहिँ नि थथे वनागु खः, तर भन्तें नं चाहिँ नि भिक्षाटन स्वीकार याना बीमज्याः धकाः चाहिँ धाइगु जुयाच्वन। छिमिसं चाहिँ गुगु रूपं वनाः दान बी वनागु धकाः धाइ जुयाच्वन। अले देवतां धाइ कि जिपिं थथे ला देव रूप धारण यानाः हे जिमिसं थथे भन्तेयात भोजन दान बीत वनागु खः धकाः धाइगु अवस्थाय् वसपोल भन्ते धाइम्ह तसकं अल्पेच्छ जीवन बिते यानाच्वंम्ह ला। ततःधंगु लाभ सत्कार वसपोलया चाहिँ नि अपेक्षा मयासें अल्पेक्ष जीवन चाहिँ नि बिते यानाच्वंम्ह जुयाः छिमिसं बीगु भोजन वसपोलं ग्रहण याना बिज्याइ मखु। अय्‌सा जि हे वनाः दान बीमाल धकाः बिचाः यानाः देवराज इन्द्र व थें तुं सुजाता धइम्ह छम्ह देव ला, देवी नं दुगु जुयाच्वन। अले निम्हं चाहिँ नि देव रूप धारण मयासें चाहिँ नि छम्ह गरिबपिनिगु ला, तसकं हे दरिद्र गरिबम्ह, व थें तुं बैस वंपिं ला, अय्‌गु रूप धारण यानाः चाहिँ नि गन महाकाश्यप भन्ते चाहिँ नि भिक्षाटन बिज्यानाच्वंगु खः। व हे लँक्वसं चाहिँ नि थथे इपिं चाहिँ नि च्वनाच्वनीगु जुयाः ला, चाहिँ नि भेष धारण यानाः ला, भेष बदले यानाः। अले महाकाश्यप भन्ते नं चाहिँ नि तसकं चाहिँ नि बैस वंपिं व थें तुं तसकं गरिबपिं खः धकाः बिचाः यानाः चाहिँ नि व हे इपिं च्वनाच्वंगु छपट चायाः चाहिँ नि वसपोल भन्ते बिज्याइगु जुयाच्वन। अले इमिसं चाहिँ नि महाकाश्यप भन्ते खनेसाथं वसपोल भन्तेयात चाहिँ नि थःगु छेँय् निमन्त्रण याइगु जुयाच्वन। निमन्त्रण यानाः चाहिँ नि वसपोलपिन्सं चाहिँ नि भोजन जोडे याइगु जुयाः ला। भोजन जोडे थःगु ऋद्धि शक्तिं चाहिँ नि भोजन जोडे याइगु जुयाच्वन ला। अले वसपोल भन्तेयात चाहिँ नि जोडे यानातःगु भोजन चाहिँ नि पात्रय् जाय्‌क तयाः भन्तेयात लःल्हाइगु जुयाच्वन ला। लःल्हाइगु अवस्थाय् व भोजन चाहिँ नि सामान्य भोजन मखु ला, तसकं हे बासना वःगु पति ला। गुलि तक बासना वः धइगु बखतय् राजगृह नगरभरय् बासना चाहिँ नि फैले जूगु जुयाः ला। झीगु जाकिं तरकारी भोजन धइगु उलि बासना वइ मखु मला। व चाहिँ नि देवतापिन्सं चाहिँ नि दय्‌काः ला, व थें तुं दिव्यमय भोजन ला। दिव्यमय भोजन धइगु सामान्य भोजन मखु ला, तसकं हे साःगु, व थें तुं बासना वःगु भोजन जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं वसपोल भन्तें नं चाहिँ नि बिचाः यात। गरिबपिन्सं ला थथे बास वय्‌क व थें तुं तसकं साक्क भिंक ला बी फइ मखु ला। नयेत्वने मरुपिं थें च्वनाच्वंपिन्सं थथे चाहिँ नि साक्क भिंक ला चाहिँ नि भोजन, व्यञ्जन व थें तुं तसकं बास वःगु त भोजन चाहिँ नि थुपिं चाहिँ नि पक्कां हे मनुष्यपिं मखु जुइमाः ला, थुपिं चाहिँ नि पक्कां हे सुं न सु देवतापिं जुइमाः धकाः वसपोल भन्तें नं थःगु ज्ञानं स्वया बिज्याइ जुयाः ला। स्वया बिज्याइगु अवस्थाय् ला थथे भोजन दान वःपिं सु खः, देवराज इन्द्र व थें तुं सुजाता देवी ला। अले थथे देवता धयाः सीकाः चाहिँ नि छिपिं सु खः धयाः न्यनी ला। न्यनीगु अवस्थाय् जिपिं चाहिँ नि देवराज इन्द्र खः, छलपोलयात चाहिँ नि थथे भोजन दान बियेगु लागि अथवा छलपोलपिन्त भोजन दान बिल धाःसा यक्व यक्व चाहिँ नि पुण्य लाभ जुइ धकाः सीकाः थुइकाः छलपोलयात चाहिँ नि भोजन दान बीत थथे चाहिँ नि जिमिसं भेष बदले यानाः दान बी वयागु खः धकाः धयागु जुयाः ला। आः भेष बदले मयात धाःसा भन्तें नं भोजन स्वीकार याना बिज्याइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ नि थथे भेष बदले यानाः चाहिँ नि थथे भोजन दान बी वयागु खः धकाः चाहिँ नि धयागु जुयाच्वन। धयागु अवस्थाय् भन्तें नं धया बिज्याइ कि छिमिसं चाहिँ नि मेपिन्त ला प्राप्त जुइगु पुण्य चाहिँ नि छिमिसं लाका काःगु समान जुल ला। वसपोल भन्ते चाहिँ नि गरिबपिन्थाय् चाहिँ नि भिक्षाटन बिज्याये धकाः बिज्याःगु खः। अब गरिबपिन्थाय् भोजन भिक्षाटन बिज्याइगु अवस्थाय् सुं छम्हय्‌सिनं भोजन दान बिल धाःसा उइत छु प्राप्त जुइ धाःगु? तःधंगु धन सम्पत्ति अथवा सेठ जुइगु, महासेठ जुइगु भाग्य प्राप्त जुइगु खः। तर व भाग्य चाहिँ नि छिमिसं लाका काःगु जुयाच्वन धकाः चाहिँ नि धयागु जुयाच्वन। थथे धयागु अवस्थाय् देवराज इन्द्रं धाइ कि जिमित नं पुण्य मदय्‌कं मगाः ला। जिपिं देवतापिं जूसां नं जिमित नं पुण्य मदय्‌कं मगाः। अय्‌जूगु कारणं छलपोलपिन्त दान बियागु व पुण्यगु फल दु ला मदु ला धकाः न्यनी जुयाः ला। इमिसं चाहिँ नि थःत दान बीगु अवस्था मरुसां इमिसं भेष बदले यानाः दान ब्यूगु जुयाच्वनी। उकिं पुण्य दु ला मदु ला धकाः न्यनीगु जुयाच्वन। न्यनीगु अवस्थाय् भन्तें कनाबिज्याइ थथे दान बीबलय् चाहिँ नि पुण्य धयागु दयाच्वनी हला। छिमिसं चाहिँ नि छलय् यानाः दान ब्यूसां नं व पुण्य चाहिँ नि छिमित प्राप्त जुइ। अथे तुं झीसं चाहिँ नि मेपिनिगु हला, झीसं मेपिनिगु चाहिँ नि दय्कातःगु खाना झीसं चाहिँ नि कयाः नल धाःसा झीगु प्वाः जाइ कि मजाइ? मब्यूसां नं प्वाः जाइ मला। अथे तुं छिमिसं चाहिँ नि थथे पुण्य यात, छलय् यानाः पुण्य याःसां नं उकिया पुण्य छिमित प्राप्त जुइ धकाः चाहिँ नि थथे चाहिँ नि महाकाश्यप भन्तें नं व देवराज इन्द्रयात चाहिँ नि थथे धयागु जुयाच्वन। अले थथे धयागु अवस्थाय् देवराज इन्द्र तसकं हे खुसी जुइगु लय्ताइगु जुयाच्वन। अले खुसी जुयाः लय्तायाः चाहिँ नि आकाश मार्गय् च्वनाः चाहिँ नि थथे प्रीति वाक्य उद्गार याइगु जुयाः ला, प्रीति वाक्य धयागु जुयाच्वन। देवभूतस्सपि उपकाराणि, पव्रजितस्सपि उपकाराणि, मनुष्यभूतस्सपि उपकाराणि धकाः थुगु प्रकारं चाहिँ नि थ्व पुण्य धयागु सकसितं नं उपकार जुयाच्वनी, अथे तुं सकसितं नं मदय्कं हे मगाः ला। देवभूतस्सपि उपकाराणि, थ्व पुण्य धयागु देवतापिन्त नं मदय्कं मगाः ला। देवतापिं थथे देवलोकय् जन्म काःवं धयागु छुकिया कारणं यानाः, पुण्यया कारणं यानाः देवलोकय् जन्म काःवं खः नि। इमिसं पुण्य मयाःगु, धर्म मयाःगु जूसा इपिं देवलोकय् थ्यनी मखु ला। अय्जुयाः देवतापिन्सं पुण्ययागु महत्त्व स्यू का ला। झी मनूपिन्सं स्यू ला मस्यू ला, मस्यू ला, गुलिं गुलिंपिन्सं स्यू, तर देवतापिन्सं झी मनूपिन्सं स्वयाः नं यक्व पुण्यया महत्त्व स्यू। छाय् धाःसा बखतय् इमिसं चाहिँ नि थथे देवलोकय् जन्म काःवं धयागु, थथे मनुष्य लोकय् च्वनाच्वंबलय् चाहिँ नि यक्व यक्व पुण्य याःगु, धर्म याःगु कारणं यानाः चाहिँ नि देवलोकय् जन्म काःवं जुयाः चाहिँ नि इमिसं पुण्ययागु महत्त्व यक्व यक्व स्यूगु जुयाच्वन। अय्जूगु कारणं यानाः देवतापिं गुलिं गुलिं अवस्थाय् चाहिँ नि मनुष्य लोकय् वयाः पुण्य याः वइ ला। देवलोकय् धयागु पुण्य यायेगु अवस्था मरु हला, तसकं कम का। छाय् धाःसा बखतय् इमित चाहिँ देवलोक धयागु सुख चाहिँ नि हनीगु थाय् ला। आः झीपिं तसकं सुख जुयाच्वन धाःसा धर्म यायेमाः धयाः मतय् वइ ला? वइ मखु ला। अथें देवलोकय् धयागु यक्व यक्व सुख दयाच्वनी, अले सुखय् भुले जुयाच्वनी। अले गुलिं गुलिं देवतापिन्त जक थथे पुण्य यायेमाः धयागु भाव दइ हला। तर न्ह्यागु जूसां नं गुलिं गुलिं देवतापिन्सं पुण्ययागु महत्त्वयात सीकाः थथे विभिन्न अवस्थाय् भेष बदले यानाः नं पुण्य याः वयाच्वनी हला। अथें तुं देवभूतस्सपि उपकाराणि, थ्व पुण्य धयागु देवतापिन्त नं तसकं हे मदय्कं मगाः ला। अथें तुं देवतापिं इमिगु आयु फुइगु अवस्थाय् ला, देवतापिनिगु आयु चाहिँ नि झीगु मनुष्यपिनिगु आयु थें मखु ला। झीत ला 100 वर्ष तक झीपिं म्वायेगु झीत आयु दु ला। 100 वर्ष नं म्वाइ ला मम्वाइ ला झीसं धाये फइ मखु ला। तर देवतापिनिगु आयु स्वयावन धाःसा हजारौं करोडौं आयु दयाच्वनी हला। अय्जूगु कारणं चाहिँ नि इमिगु आयु यक्व ताःगु जूसां नं इमिगु आयु नं छु जुयावनी धइगु बखतय् इमिगु आयु नं सिधयावनी हला। झी मनुष्य आयु नं घटे जुयावं थें, सिधयावं थें देवतापिनिगु नं आयु कम जुयावनी अथवा सिधयावनी। अले देवतापिन्सं थःगु आयु अथवा देवलोकं मृत्यु जुयावनीगु अवस्थाय् इमिसं छु बिचाः याइ धइगु बखतय्, छु कामना याइ धइगु बखतय् हानं चाहिँ नि मनुष्य लोकय् जन्म काःवनेमा, दयेमा धकाः थथे कामना याइ हला। छाय् थथे कामना याइ? पुण्य यायेत हला। पुण्य यायेगु थाय् धइगु गन खः? थ्व मनुष्य लोकय् ला। अय्जूगु कारणं देवतापिं नं थथे थः चाहिँ नि थःगु आयु अथवा मृत्यु जुइ धुंकाः हानं मनुष्य लोकय् जन्म काःवने दयेमा धकाः थथे कामना याइगु जुयाच्वन। अय्जूगु कारणं स्वयावन धाःसा देवतापिन्त नं मदय्कं मगाःगु धइगु पुण्य खः ला। अथें तुं मनुष्यभूतस्सपि उपकाराणि पुण्यानि हला। मनुष्यपिन्त नं पुण्य मदय्कं मगाः नि। ला झीत सुख प्राप्त जुइगु, अथें तुं झीत सकतां ला लाभ जुइगु धइगु नं पुण्य प्रभाव हला। अथें तुं झी मनू जुयाः जन्म काइ धइगु, अथें तुं झीत नयेगु, त्वनेगु, च्वनेगु ला, अथें तुं भिंगु बांलाःगु थासय् जन्म काये दइगु, अथें तुं भिंपिं मांबौपिं, परिवार सम्पत्ति ला सकता प्राप्त जुइ धइगु नं व नं छगू पुण्य प्रभावं ला। झीसं पुण्य यानामतल धाःसा, धर्म यानामतल धाःसा, झीपिं थज्याःगु बांलाःगु थासय् जन्म काये दइ मखु ला। गन जन्म काःवनी? दुर्गम क्षेत्रय् जन्म काःवनी, अथें तुं धर्म मरुथाय्, पुण्य मरुथाय्, अथें तुं सुख सुविधा मरुथाय् ला, पहाडय् ला, हिमालय् अय् थासय् नि झीपिं जन्म काःवन धाःसा थन थें झी सुखपूर्वकं जीवन बिते याये फइ ला? फइ मखु ला। तसकं दुःखपूर्वक अय्‌तनि जीवन बिते याये माली। अथें तुं गुलिं गुलिं पुण्य माः काः यानाः बांलाक नयेगु त्वनेगु दइ मखु ला। गुलिं गुलिं झीसं मनूत खनातयागु दु, मनू जुयाः जन्म काःसां नं बांलाक नयेगु त्वनेगु मदयाः दरिद्र जुयाः, गरिब जुयाः ला मेपिन्के तनि मागे यानाः नया जुइपिं अय्‌पिं व्यक्तिपिं दु ला। व धइगु नं पुण्य मगाःगु कारणं यानाः ला, अथवा झीसं दान धर्म, त्याग धर्म यानामवःगु कारणं यानाः तनि थथे गरिब दरिद्र जुयाः जन्म काइगु जुयाच्वन ला। तर न्ह्यागु जूसां नं झीसं न्हापा न्हापाया जन्मय् नं पुण्य यानावःगु जुयाच्वन। आः नं झीसं पुण्य यानाच्वनागु दु, अय्‌जुयाः उकिया फल आः नं दयाच्वनी, भविष्यय् नं झीत दयाच्वनी ला। अय्‌जूगु कारणं अप्पमायु मनुस्सानं कत्तव्यं कुसलं धकाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु दु कि झी मनूपिनिगु आयु धइगु यक्व मरु हं ला। झीगु आयु गुलि तक दु धाये फु ला झीसं? गुलि समय तक झीपिं म्वाइ धकाः झीसं धाये फइ मखु ला। अप्पमायु मनुस्सानं, मनुष्यपिनिगु आयु धइगु अल्प जुयाच्वनी हं ला। अय्‌जूगु कारणं कत्तव्यं कुसलं बहु हं ला। अय्‌जूगु कारणं झीसं छु याये माल धइगु बखतय् झीसं अप्रमादी जुयाः कुशल पुण्य झीसं यायेमाः धकाः भगवान बुद्धं तनि थुगु प्रकारं उपदेश बियाबिज्याःगु जुयाच्वन ला। अथे तुं पब्बजितस्सपि उपकाराणि पुण्यानि हं ला। भन्तेपिन्त नं पुण्य माः हं ला। भन्तेपिन्त नं पुण्य मगाल धाःसा भन्तेपिनिगु जीवन नं बिते यायेगु तसकं थाकुयाच्वनी हं ला। गुलिं गुलिं भन्तेपिं दु, बांलाक भोजन प्राप्त जुइ मखु ला, अथे तुं चतुष्प्रत्य प्राप्त जुइ मखु ला। व धइगु पुण्य मगात धाःसा भन्तेपिन्त नं थःगु जीवन तनि बिते यानावनेत मुस्किल जुयाच्वनी, थाकुयाच्वनी ला। तर न्ह्यागु जूसां नं पब्बजितस्सपि उपकाराणि पुण्यानि, प्रब्बजितपिन्त नं थ्व पुण्य धइगु मदय्‌कं मगाः ला। वया अनुसार स्वयावन धाःसा थ्व पुण्य धइगु सकसितं नं माः कि म्वाः ला? मनूपिन्त नं माः, देवतापिन्त नं माः, अथे तुं भन्तेपिन्त नं माः, अथे तुं झी मदयावंपिन्त नं पुण्य माः ला। झीसं पुण्यानुमोदन याये धइगु छु खः, मदयावंपिन्त नं झीसं पुण्य बीगु ला। मदयावंपिं इमित तरे जुयावनेत सुनां पुण्य बीमाः धइगु बखतय् झी ञातिपिन्सं ला, थःथितिपिन्सं हे पुण्य बीमाः ला। झी ञातिपिन्त मेपिन्सं पुण्य बी वइ ला? बी वइ मखु ला। अय्‌जूगु कारणं झी ञातिपिं, मदयावंपिं ञातिपिं इमि चाहिँ नि तरे मजूथाय् लानाच्वन, दुःख दु थासय् लानाच्वन धाःसा व दुःखं तरे जुइत ग्वाहालि यायेमाःपिं हे सु खः धइगु बखतय् झीसं इमित चाहिँ नि पुण्य बियाः ग्वाहालि यायेमाः ला। अय्‌जूगु कारणं पुण्य बीत झीके पुण्य दयेमाः ला। पुण्य मदय्‌कं का छन्त पुण्य लाभ जुइमाः धाःसा लाभ जुइ मखु ला। अय्‌जूगु कारणं झीसं थथे मदयावंपिन्त तरे याना छ्वयेत नं झीसं थः निं न्हापालाक पुण्य यायेमाःगु जुयाच्वन। अले थःके पुण्य दइगु अवस्थाय् झीसं मेपिन्त, देवतापिन्त झीसं सकसितं नं चाहिँ नि पुण्य बीगु झीके चाहिँ नि शक्ति दुगु जुयाः ला। अय्‌जूगु कारणं थ्व पुण्य धइगु सकसितं नं मदय्‌कं मगाःगु धकाः चाहिँ नि थ्व गाथा चाहिँ नि सुनां प्रकट याःगु? देवराज इन्द्र ला। अले थ्व चाहिँ नि देवराज इन्द्रं थ्व धाःगु वचन चाहिँ नि भगवान बुद्धं नं ताय्‌का बिज्याःगु जुयाच्वन ला। भगवान बुद्ध चाहिँ नि उगु अवस्थाय् राजगृह नगर वेलुवन ला, कलंक निवापय् चाहिँ नि च्वना बिज्याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं चाहिँ नि देवराज इन्द्रं प्रकट याःगु ला उद्गार वाक्य चाहिँ नि भगवान बुद्धं चाहिँ नि ताःगु जुयाच्वन। अले ताय्‌का बिज्यानाः चाहिँ नि भन्तेपिंके न्यना बिज्याइ जुयाच्वन कि का छिमिसं थथे ला देवराज इन्द्रं चाहिँ नि प्रकट याःगु ला, व उद्गार वाक्य छिमिसं ताः ला धकाः न्यने जुयाः ला। अले मेपिसं चाहिँ नि मताः जुयाः नि भन्तेपिसं, अले थथे धइगु अवस्थाय् भन्तेपिसं धाइ कि, देउरा इन्द्र छाय् चाहिँ नि थथे तसकं खुसी चाहिँ नि व्यक्त याःगु धकाः चाहिँ नि न्यनेगु जुयाः ला। अले देउरा इन्द्रं चाहिँ नि गय् यानाः चाहिँ नि महाकाश्यप भन्तेयात दान बिल धाःसा यक्व यक्व पुण्य दइ धकाः गय् यानाः सीका काःगु धकाः भगवान बुद्धयाके थथे न्यनेगु जुयाच्वन ला। न्यनेबलय् चाहिँ नि भगवान बुद्धं चाहिँ नि न्हाचः धइगु गाथा कना बिज्याइगु जुयाच्वन ला। अप्पमत्तो अयं गन्धो धइगु थ्व गाथा उपदेश। न्हाचः धइगु अनुसार चन्दन व थें श्रीखण्ड धइगु उकिया वासना धइगु चाहिँ नि यक्व थासय् फैले जुइ मखु ला, सीमित जुयाच्वनी। तर शीलवन्तो, शीलवान गुणवानपिनिगु व शील सुगन्ध अथवा गुण सुगन्ध धइगु झी मनुष्य लोकय्, देवलोकय् जक मखु, ब्रह्मलोकय् ला प्यंगू दिसाय् हे व शील सुगन्ध चाहिँ नि फैले जुयाच्वनी हला। अय्‌जूगु कारणं वसपोल महाकाश्यप भन्तेयागु शील सुगन्ध अथवा वसपोल भन्तेयागु गुण सुगन्धया कारणं यानाः हे देवतापिन्सं वसपोल भन्तेयागु गुणयात, शीलयात चाहिँ नि खंकाः चाहिँ नि थथे ला देवतापिं थथे वसपोल भन्तेयात चाहिँ नि भोजन अथवा भिक्षाटन दान बियावःगु खः धकाः चाहिँ नि भगवान बुद्ध चाहिँ नि थुगु प्रकारं थ्व गाथा उपदेश चाहिँ नि कना बिज्याइगु जुयाच्वन हला। वया अनुसार थ्व उपदेश न्यनाः चाहिँ नि यक्व यक्व चाहिँ नि अन उपस्थित जुयाच्वंपिं ला उपासक उपासिकापिन्सं धर्म ज्ञान लाभ याना काइगु जुयाच्वन हला। अय्‌जूगु कारणं झीसं झीगु जीवन सफल यायेगु लागि, सार्थक यायेगु लागि झीसं वृद्धि याये माःगु धइगु छु खः धाःसा शील ला, शील व थें तुं गुण। झीसं शील गुणयात झीसं बांलाक पालन याये माः। झीसं शील धइगु छु खः, नियम धकाः धाइ। झीसं गृहस्थीपिन्सं अथवा झीसं नित्य रूपं पालन याये माःगु पञ्चशील दु। व पञ्चशील झीसं बांलाक पालन यात धाःसा, अथें तुं झीसं गुलि नं भिंगु गुणधर्म दयाच्वनी ला। गुणधर्म झीसं चाहिँ नि बांलाक चाहिँ नि झीसं वृद्धि यानाकाल धाःसा व शील गुण चाहिँ नि उकिया शक्ति अथवा उकिया सुगन्ध धइगु हरेक थासय् चाहिँ नि फैले जुयाच्वनी हला। सकसियां नं म्हसियाच्वनी। अय्‌जूगु कारणं झीसं बांलाक शील नियम अथवा झीसं गुण झीसं वृद्धि यानायंके माःगु जुयाच्वन। अथे तुं झीसं बांलाक शील नियम पालन यात धाःसा उकिया प्रभावं झीत न्यागू फल नं झीसं लाभ याना काये फइ ला। व न्यागू फल छु खः धाःसा, शीलवान व्यक्तिपिं चाहिँ नि धनी जुइ हला। गय् यानाः धनी जुइ धइगु बखतय् शीलवान व्यक्तिपिन्सं म्वाःमदुगु ज्या याइ मखु ला, मेपिन्त दुःख बीगु, ख्वया कायेगु, अथें तुं मखु खँ ल्हायेगु, मादक पदार्थ सेवन यायेगु, अथें तुं व्यभिचार जीवन हनी मखुगु कारणं यानाः उइगु धन छु जुयाच्वनी, सुरक्षा जुयाच्वनी ला। धन हानि जुइ मखु। अथें तुं चाहिँ नि बांलाक ला शील नियम च्वनाः चाहिँ नि थथे जीवन बिते याःगु जुयाः, अथें तुं मेहनत यानाः धार्मिक रूपं ज्याखँ याइ जुयाः चाहिँ नि शीलवान व्यक्तिपिं चाहिँ नि धनी जुइ हला। थुलि धकाः थौंयागु धर्मोपदेश थन हे क्वचाय्‌काच्वना। थ्व धर्मोपदेश न्यनाः झीसं नं शील गुणयात पालन यानाः झीपिं नं संसार दुःखं तरे जुयाच्वंगु निर्वाण ज्ञान लाभ याना कायेगु लागि थ्व पुण्य हेतु उपकार जुइमा धइगु कामना यानाच्वना। भवतु सब्ब मंगलं। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। थुगु धर्मदेशनाया अनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मतुपिं सकसित नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया अनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु नापं निर्वाण लाभ जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता परिवार नुक्सिमान महर्जन, नानीमाया महर्जन, काय् रमेश महर्जन, भौ रमिला महर्जन, म्ह्याय् रमा महर्जन, छय्‌पिं आयाम, लुनिभा व अंशु महर्जन दुपात यल। थुगु धर्मदेशनाया अनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता रत्नकुमारी महर्जन, सिद्धिपुर थसि, विनोद महर्जन, सिद्धिपुर थसि, हाल बेल्जियम। एइपसिक ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्रद्धेय भिक्षु सोम स्थविरप्रति नं यक्व यक्व कृतज्ञता देछायाच्वना। क्यामेरा पर्सन सजग शाक्य नापं एडिटर नितेश महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। ज्याझ्वः गथे च्वं, ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइ धइगु भलसा कासें बुद्ध, धर्म व संघया अनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मंगल मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि सम्पयोगो दुक्खो।